दत्तात्रेयस्तोत्रम्। ॐ गं गणपतये नमः। जटाधरं पाण्डुरङ्गं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयम् अहं भजे। जगत्युत्पत्कर्ते च स्थितिसंहारहेतवे भवनाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोऽस्तुते। जराजन्मविनाशाय देहशुद्धिकराय च दिगम्बरदयामूर्ते दत्तात्रेय नमोऽस्तुते। कर्पूरकान्तिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। अश्वदीर्घकृतस्थूल नाम गोत्रविवर्जित पंचभूतैकदीप्ताय दत्तात्रेय नमोऽस्तुते। यज्ञप्रोक्त्रे च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। आदौ ब्रह्म हरिर्धर्मे हन्ते देवः सदाशिव मूर्तित्रयस्वरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। भोगालयाय भोगाय योगयोग्याय धारिणे जितेन्द्रियजितज्ञाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बराय दिव्याय दिव्यरूपधराय च सरोदितपरब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तुते। जम्बूद्वीपे महाक्षेत्रे मातापुरनिवासिने जयमानसतं देवा दत्तात्रेय नमोऽस्तुते। भिक्षाटनं गृहे ग्रामे पात्रं हेममयं करे नानास्वादिमयी भिक्षा दत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रमाकाशभूतले प्रज्ञानगणबोधाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। अवधूत सदानन्द परब्रह्मस्वरूपिणे विदेहदेहरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। सत्यरूप सदाचार्य सत्यधर्मपरायण सत्याश्रयस्वरोक्षाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। शूलहस्तगदापाणे वनमाला सुगन्धरः यज्ञसूत्रधरः ब्रह्मन् दत्तात्रेय नमोऽस्तुते। क्षराक्षरस्वरूपाय परात्परतराय च दत्तमुक्तिपरस्तोत दत्तात्रेय नमोऽस्तुते। दत्तविद्यालक्ष्मीश्च दत्तस्वायत्तस्वरूपिणे गुणनिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तुते। शत्रुनाशकरं स्तोत्रं ज्ञानविज्ञानदायकं सर्वपापप्रशमनं दत्तात्रेय नमोऽस्तुते। इदं स्तोत्रं महादिव्यं दत्तप्रत्यक्षकारकं दत्तात्रेयप्रसादश्च नारदेन प्रकीर्तितम् इति नारदपुराणे नारदविरचितं दत्तात्रेयस्तोत्रम्।